काबर तुंहर अश्लील गाना ला तुमन लोकगीत लिख के प्रचारित करथा। धीरे धीरे अंदर डार देहूं टूरी, ये पोस्टर ला देखा, एमा का लिखा हे? छत्तीसगढ़ी लोकगीत। ये छत्तीसगढ़ी लोकगीत हे? भरथरी नो हे लोकगीत हमर, करमा नो हे हमर लोकगीत, इहे लोकगीत हे हमर। तुंहर अश्लील गाना ला लोकगीत बोल के प्रचारित करना पहली बंद कर देवा। और छत्तीसगढ़ के जतका बड़े कलाकार हैं, जेमन अच्छा गाना गात हैं, तेहू मन ल मैं कहना चाहत हूँ कि जब अइसना अश्लील गायक मन जब तुंहर तीर फोटो खिंचवाए बर आथे ना, तो मना करना चाहिए कि तोर संग खड़े हों तो मोर इज्जत जाही, काबर तैं गंदा गाना बनाथस। ये बात सिर्फ गाना बनाए के नहीं है, वो विकृत मानसिकता के है कि तैं एक गाना बनाए, व्यू आत हे त खुश हस। जब तोला कोनो कहाथे दबा बल्लू जात हे रे, वाह, तोला मजा आथे, मोर गाना हिट हे कहिके। लेकिन ओकर परिणाम दूरगामी का होही? कतका झन नोनी मन ला तुंहर गाना के सेती असहज होए पड़थे, ये बात ला सोचा। कभू कुसियार के बहाना, कभू बिही के बहाना, स्त्री के अंग के बनावट ला तुमन बार बार अश्लील ढंग से परोस के वासना के उपजे के कारण बनत हा।